अउ देख सकथव संगवारी हो, यही जो है सब्जी दुकान में शूटिंग होय रहिस हे, ले शुरू होगे मया के कहानी, जेमा सब्जी ले बर आए थे प्रिंसिपल साहब हा अउ ओकर सर हा, अउ जो लड़का के पिताजी हा जो है यही सब्जी दुकान में आए थे सब्जी ले बर। त दोनों एहे म बहस होथे, टमाटर कतका किलो, भिंडी कतका किलो, 60 रुपये किलो, 80 रुपये किलो, ऐसी के जो बात होथे, तेकर सीन जो है एमेर फिल्माए रहिस हवय, देख सकथव। यही सब्जी दुकान हरे, यही में जो है शूट करे गे हे वो। अउ ओमा जो सब्जी बेचत रहिथे जो महिला, ते हा तो पिक्चरे के हरे। अउ ये सब्जी दुकान सहीच के, मतलब ये इहें के हरे, कसडोल के हरे। अउ ये कसडोल में जो है ये पुराना पुलिस थाना हरे, जेकर अंदर में भी जो है शूटिंग करे गे हवय, देख सकथव। अउ ये कसडोल के जो है सब्जी मार्केट हरे, ये है। दे धनिया दे, आधा किलो गुड्डू। अउ वो मेर जो है अमलेश नागेश के जो पिताजी है, वो मेर खड़े रहिथे, त जब लड़की लड़का मन ह जो है खंडाला, एक खंडहर में जब खुसरथे, तेला देख के आथे, ओला देखथे, दोनों झन ला खुसरे, त वहू जाके देखथे, त दोनों झन गोठिया देथे। तेकर सीन ला जो है एक खंडहर के अंदर में शूट करे गे हे। अउ सब्जी वाले जो सीन हे, ते ये सब्जी दुकान में जो है शूट करे गे हवय, देख सकथव। त वीडियो कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगे होही त वीडियो ला लाइक करू, हमार चैनल ला सब्सक्राइब करू अउ ज़्यादा से ज़्यादा कमेंट कर दू। खंडहर के शूट कहाँ होय? इहें होय ना, खंडहर के शूट है। खंडहर के। कहाँ? खंडहर के, हाँ। इहें होय नहीं? हाँ, कल सुबह कै बजे आए लगही त? ये खंडहर में होय हे। पुराना पुलिस थाना हरे हा कसडोल के, नहीं? इहें जब हीरो हीरोइन खुसरथे, त वो मेर अमलेश नागेश के पिताजी खड़े थे, वो ठेला मेरा, वो देख डरथे, तब वो पीछू पीछू आके वो ह देखथे, देख सकथा, ये भी खंडहर हरे। अउ ए मेर जो है दोनों झन गोठियात रहिथे, त ओकर लड़का के जो पिताजी है, अमलेश नागेश के पिताजी के जो रोल करे, वो ये मेर ले देखत रहिथे कि ओमन का का गोठियावत हे, ऐसे के। त ये कसडोल के खंडहर हरे, पुराना पुलिस थाना हरे है, तो इहें शूट करे गे हे अंदर में। ये मेर अमलेश नागेश अउ इल्सा घोष ह बात करत रहिथे, अउ ये मेर जो है ओकर पिताजी खड़ा होके सुनत रहिथे ये मेर ओकर मन के बात ला। तेकर सीन जो है यहाँ शूट करे गे हवय, देख सकथव। यही वो खंडहर हरे संगवारी हो। वीडियो अच्छा लगही त वीडियो ला लाइक करहू, हमार चैनल ला सब्सक्राइब करहू, ज़्यादा से ज़्यादा कमेंट करके बताहू कि आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस। तो देख सकथव, टेंट हाउस के जो सीन शूट करे गे हे, वो राज टेंट हाउस गायत्री चौक कसडोल में करे गे हवय। ये हरे वो टेंट हाउस, देख सकथव। ए मेर अमलेश नागेश के पिताजी बैठे रहिथे, ओकर सीन शूट करे गे हे। अउ अमलेश नागेश वो जो लाल कुर्सी बैठे हे, वो रखाए हे, वहाँ बैठथे। ये पूरा लोगो भी दिखथे, जो अपन मन के फोन पे के लोगो दिखत हे, अउ राज डीजे साउंड के जो लोगो दिखत हवे, वो पूरा पिक्चर में दिखथे, आप मन देख सकथव। ये हवय कसडोल में राज टेंट हाउस, देख सकथव। जैसे अमलेश नागेश ह ओती ले साइकिल चलावत चलावत आथे, एमे साइकिल ला खड़ा करथे अउ शटर ला जो है उठाथे रात के ऐसे। तेकर सीन जो है यहाँ फिल्माए गे हवय। आप मन ला दिखिस होही, श्री राम हार्डवेयर मन दिखथे अउ होटल एंड स्वीट्स, ये सब चीज़ जो दिखथे पिक्चर में, त ये हरे, देख सकथव। तो जो टेंट हाउस के जो सीन जो है फिल्माए गे हे, वो राज टेंट हाउस में फिल्माए गे हवय, देख सकथव। यहाँ जतका भी दिखत हवय, वो पूरा वीडियो में जो है दिखथे, काबर कि यहीं ही शूट करे गे हे वो पिक्चर ला। तो वीडियो कैसे लगिस हे जरूर कमेंट करके बताहू। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक करू, हमार चैनल ला सब्सक्राइब करू अउ ज़्यादा से ज़्यादा कमेंट करू। कैसे यहीं शूट होय ना भाई? हाँ। अउ भाई रहिथे टेंट हाउस में, अमलेश नागेश के जो पिक्चर शूट होय, यहीं शूट होय हे।